आय ज्रों ज्रों स्वाहा। ओम रां ह्रीं रूं श्रीं क्लीं ग्लूं क्रों ओम ह्रीं नमः स्वाहा। सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगाद आलम्बनं भवजले पततां जनानाम्। ॐ ह्रीं अर्हं नमो अरिहन्ताणं नमो जीनानं रां ह्रीं रूं रों रः अस्याऊषा अप्रतिचक्रे फट् विचक्राय ज्रों ज्रों स्वाहा। ॐ रां ह्रीं रूं श्रीं क्लीं ग्लूं क्रों ओम ह्रीं नमः स्वाहा। भक्तामरप्रणतमौलिमणि प्रभाणा द्योतकं दलितपापतमोवितानं सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगाद आलम्बनं भवजले पततां जनानाम्। ॐ ह्रीं अर्हं नमो अरिहन्ताणं नमो जीनानं रां ह्रीं रूं रों रः अस्याऊषा अप्रतिचक्रे फट् विचक्राय ज्रों ज्रों स्वाहा। ॐ रां ह्रीं रूं श्रीं क्लीं ग्लूं क्रों ओम ह्रीं नमः स्वाहा। भक्तामरप्रणतमौलिमणि प्रभाणा द्योतकं दलितपापतमोवितानं सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगाद आलम्बनं भवजले पततां जनानाम्। ॐ ह्रीं अर्हं नमो अरिहन्ताणं नमो जीनानं रां ह्रीं रूं रों रः अस्याऊषा अप्रतिचक्रे फट् विचक्राय ज्रों ज्रों स्वाहा। ॐ रां ह्रीं रूं श्रीं क्लीं ग्लूं क्रों ओम ह्रीं नमः स्वाहा। भक्तामरप्रणतमौलिमणि प्रभाणा द्योतकं दलितपापतमोवितानं
जनानाम् ॐ ह्रीं अर्हं नमो अरिहन्ताणं नमो जीनाणं रां ह्रीं ह्रूं रों रः अस्यांश अप्रतिचक्रे फट् विचक्राय ज्रों ज्रों स्वाहा ॐ रां ह्रीं ह्रूं श्रीं ब्लीं ब्लूं क्रों ॐ ह्रीं नमः स्वाहा सहस्राम चक्र समन्वय मुद्रा 5 આંગળી ભેગી કરીને ક્લોકવાઇઝ માં ફેરવવાની છે. દ્યોતકં દલિત પાપકમોવિતાનં સમ્યક પ્રણમ્ય જિન પાદયુગં યુગાદા આલંબનં ભવજલે પતતાં જનાનાં ॐ ह्रीं अर्हं नमो अरिहन्ताणं नमो जीनाणं रां ह्रीं ह्रूं रों रः अस्यांश अप्रतिचक्रे फट् विचक्राय ज्रों ज्रों स्वाहा ॐ रां ह्रीं ह्रूं श्रीं ब्लीं ब्लूं क्रों ॐ ह्रीं नमः स्वाहा જ્ઞાન મુદ્રામાં નીચે હાથ તોડાવવા જ્ઞાન મુદ્રા અને તમારી ઓરાને તમારી બધી ઊર્જા મળી રહી છે એવું વિચારવાનું. દલિત પાપકમોવિતાનં બધી પોઝિટિવ सम्यक् प्रणम्य जिन पादयुगं युगादा आलम्बनं भवजले पततां जनानाम् ॐ ह्रीं अर्हं नमो अरिहन्ताणं नमो जीनाणं रां ह्रीं ह्रूं रों रः अस्यांश अप्रतिचक्रे फट् विचक्राय ज्रों ज्रों स्वाहा ॐ रां ह्रीं ह्रूं श्रीं ब्लीं ब्लूं क्रों ॐ ह्रीं नमः स्वाहा હજી જ્ઞાન મુદ્રામાં જ રહેવાનું છે. તામર આજ્ઞા ચક્રમાં ઓમ વિચારવાનું છે. ઓમને વિઝ્યુઅલાઇઝ કરવાનું છે. તમને ઓમ બતાવી રહ્યું છે. દલિત પાપકમોવિતાનં અને તેમાંથી પોઝિટિવ વિચારો તમારી તરફ આવી રહ્યું છે. પાદયુગં યુગાદા આલંબनं ભવજલે પતતાં જનાનાં ॐ ह्रीं अर्हं नमो अरिहन्ताणं नमो जीनाणं रां ह्रीं ह्रूं रों रः अस्यांश अप्रतिचक्रे फट् विचक्राय ज्रों ज्रों स्वाहा ॐ रां ह्रीं ह्रूं श्रीं ब्लीं ब्लूं क्रों ॐ ह्रीं
નમઃ સ્વાહા. હજી આંખ નથી ખોલવાની. મ્યુઝિક વગર એકદમ શાંતિનો અહેસાસ કરો. તમે જે ઉર્જા લીધી છે એનો અહેસાસ કરો. તમારી તરફ ઓરેન્જ લાઇટ આવી રહી છે. શાંતિ શાંતિ. તમારા બે હાથ રબ કરી આંખ હજી નથી ખોલવાની. પોતાની બધી જ ઉર્જા તમારી ઉપર લેવાની છે. આંખ ઉપર, માથા ઉપર, હાથ ઉપર, જ્યાં તમને દુખાવો છે ત્યાં બધી જગ્યાએ. પછી આંખ ખોલજો ધીરેથી.